सोच डरवाया हैरान तही न घुरियो सी पाकिस्तान या फरसूदा निजामत लिखजे बुखे पेट अवामत लिखजे बिन वेलन जी कीमत जड़ी हिक इसकाच जामत लिखजे मुलन जे इस्लामत लिखजे मस्जिद में कतलामत लिखजे करबल करबल शामत लिखजे खामोशी छोमामत लिखजे ओ पापी पेट खे पालण खातिर इज्जत जे नीलामत लिखजे लिखजे छाते लिखजे आखिर रग रग थी पई आहे ठूहर ओ सस्तो नंग महागो नान ही न घुरियो सी पाकिस्तान अज ताईं आहे फरियादी अज भी गरीब सां सागी तादी अज भी उहोई छपर कखाऊं छिनल खटोलो पुराणी नादी अगे गुलामी धारन जी हुई अज त गुलामी घर जो भाती वतन थियो आजाद बि कहिड़ो पानी मानियत अझेड़ो अंग उघाड़ा पेरन कुकड़ा गिरह गनीमत गरीब ले हिकड़ो ओ कन त लगायो चंद्र चकर असाजी लेकिन अञा बि घुरवा ओ रोटी कपड़ा और मकान ही न घुरियो सी पाकिस्तान पानी गैस न को पेट्रोला पानी गैस न को पेट्रोला मुल्क जो सिस्टम डामा डोला ओ पेट त पालियूं कीअं पालियूं खरीदण खां बि चढ़ी वयूं दालियूं चांवर कणक बि चोट चढ़ी विया अघु ॾिसी थियूं अखियूं आलियूं आलू बसर ऐं भाॼियूं सायूं चोॾहन रेड़हन तां था चुकायूं छा छा वठजे कीअं वठजे पंहिंजे खीसे में भर न भायूं गिह बि महांगो थी वियो घोड़ा पूरत कीअं थे अखियुनि ॻोढ़ा चारई पहर करे मजदूरी पो बि नथी थे पेट जी पूरी अर्श चढ़ी वियो अणबो नान ही न घुरियो सी पाकिस्तान गैरन जी न गुलामी घुर्जे मुल्क अलग इस्लामी घुर्जे मुस्लिम खे हियो नारो ॾेई इंसानियत खे ॾारो ॾेई लोधे कढियाऊं धरती वारस को न मञाऊं धरती वारस घर छा ज़र छा नंग लुटियाऊं कत्ल कयाऊं धरती वारस इंसानियत थी ॻोढ़ा हारे अॼु बि विरहाङे ज़ुल्म खे सारे ओ ठहिणो सो मुल्क ठही वियो मुलन वारो दीन बची वियो धरतीअ जा त विरहाङा थी विया घर जा भाती भाङा थी विया ॾेढ सिरी हिक मस्जिद ठाहे अलाह को वेठो हथ लगाए दीन खे घर जी बांधी ठाहियूं मज़हब फिरकन मंझि विरहायूं हिक कुरान अलग तफसीरूं रब रसूल जी राह छॾियाऊं नारे तकबीर अल्लाह अकबर बमहयाऊं मस्जिद अंदर रत में विहतल लाशा ॾिसजन न
नंढड़ा नंढड़ा नीगर तड़पन कान नमाज जे घर खां निकतो वापस चिचिरल लाश जो पोतो अबे अमर जूं आहूं दाहूं भेण खप जो भाव चनाऊं ओ घर रब जे घर में भी कतला मुहीब चवन था इस्लाम को न लिखियो बा ईअं क़ुरान त ही न घुरियो सी पाकिस्तान दीन त आहे प्यार जी बोली दीन त आहे प्यार जी बोली अमुन सुकून ज़हार जी बोली कह त करे शैतानी ठाहियो आ खुदकश बम्बार जी बोली हिनके भी त जहाद चवन था मजहब जिंदाबाद चवन था जाहिल जाहिल इब्ने जाहिल इंसानत जा वेरी कातिल ओ हाफिज़ कारी मुफ्ती आली लक़ब रखियाऊं पाण ते खाली रूप मुसलमानन जहिड़ो वा काफ़र जी कन वेठा दलाले अचरज में इब्लीस अची वियो हिन खां अशरफ नेठ चढ़ी वियो ओ हथ ॿधी बीठो शैतान त ही न घुरियो सी पाकिस्तान अज भी ज़हन गुलाम असांजा अज भी नौकर नाम असांजा ओ अज भी बाज़ारुन में पहुचन नंग थियण नीलाम असांजा अज भी गाफिल जाहिल आहियूं हाओ मञूं था काहिल आहियूं पोइ बि अज़ीज़ था मिल्कियत समझूं पोइ बि अज़ीज़ था गिफ़लत समझूं वॾड़न जी सा मिल्कियत समझूं सब्र जी सोच ॾियारी वैया निंड जी गौरी प्यारी वैया सब्र जी सोच ॾियारी वैया निंड जी गौरी प्यारी वैया ओ आज़ादी आज़ादी नाहे ठगन जी हिक ठगी आहे 70 साल थिया ठग जाऊं पिया आज़ादी आहे समझूं पिया हीअ बि वॾी गठ जोड़ थियल वा उन में पंहिंजो ई शामिल वा हू थो चाहे क़ौमन सुधरे अंध जहालत मझान निकिरे ज़हनन ताईं शऊर न पहुचे हक़ हक़ीक़त मूर न समझे इमदाद वठी स्कूल तय ॾियूं उन में गॾह ऐं घोड़ा ॿधूं या त कई ओताक वॾेरे या भाण कलर जो भांडो सॾियूं डिग्री पई बाज़र में विकामे इल्म अलीम न हित अघाम रुशवत या त सिफारिश वारो अफ़सर थींदो नवाज़श वारो अकुल ऐं अहलियत कम जी नाहे जंहिंखे ॼट वॾेरो चाहे जेको उन जा बूट चटे थो उनखे अमलदार लॻाए अज भी अंग्रेजन वांगुर वा सियासी लीडर मछ मांगर वा अज भी ख्वार ख़राब गरीबा हुन जो साॻियो ठठ ठांगरा बाज़ मझा शहबाज वॾेरा गरीब अज भी आहिनि गेरा ओ साॻिया ज़ालिम ऐं ज़िंदान ही न घुरियो सी पाकिस्तान अचो त सोच जा ॾिया ॿारियूं अचो त निंड मां क़ौम उथारियूं अचो त खेत खुशन जा केड़ियूं अचो त प्यार जी पोख पखेड़ियूं अचो त नए सिर जहान जोड़ियूं जहालतुनि सां अचो त झेड़ियूं
केसी वोट वडेरन खे ॾियूं केसी दिल दोखे ते धुतारियूं ओ केसी वोट ॾेई पिया निहारियूं ही जे लीडर मौसमी ॾेडर केसी तन जा तुरहा तारियूं छो न गिरे बानन मां गहले छो न गिरे बानन मां गहले तिनखे ऐवानन मां गेले पेरन हेठां छो न लताड़ियूं ओ जेके खाधऊं हक़ उगाड़ियूं मीरन पीरन पागारन जी सिंधुन आहे सरदारन जी पीउ ॾाॾे खां पहिरें उघाड़ा ग़लती कहिड़ी वीचारन जी महकूमी मीरास न रहंदी नेठ त पंहिंजी क़िस्मत ठहंदी ओ ॾुख ॾुकर खे तीली ईंदी नेठ त का तब्दीली ईंदी कम न ईंदियूं खालियूं ॻाल्हियूं पंहिंजूं वागूं पाण संभालियूं ओ मज़दूर ओ हारी ओ महकूम ओ मज़दूर ओ पिड़ कढी को कर ऐलान त ही न घुरियोसी पाकिस्तान।